भाई साहब, एक बार एक 18 साल की छोरी के 5 करोड़ की लाटरी लिकड़ गई भाई साहब। और कंपनी वालों ने सोचा, छोरी जवान है, 18 साल की यार, 5 करोड़ की लाटरी लिकड़ रही है, जै एक संग जाके बता दी तो खुशी के मारे जान जा सके वा की। भाई, उन्होंने यो काम एक 60 साल के बाबा ने सौंप दिया। बाबा ते बोले, "बाबा, ये ले 20,000 रुपए, एक छोरी की लॉटरी लिकड़ गई है 5 करोड़ की, हम तुझे 20,000 दे रहे हैं, अब तू जाना, तेरा काम जाना, तू उसे किस तरीके से बता।" बोला, "चिंता ना कर बच्चा, यो मेरा काम है।" बाबा लेके 20,000 कुर्ते की गोझे में डाल लिया, चल दिया। जाते छोरी तै बोला, "बेटी, सोच की तेरी 5 करोड़ की लाटरी लिकड़ जा तो तू के के काम करेगी?" भाई साहब, 5 करोड़ का नाम सुनते छोरी की आंख चौड़ी होगी, न्यू बोली, "बाबा, ओ बाबा, उनमें ते आधे पैसा मैं तने दे दूंगी।" ए बाबा की आंख चौड़ी होगी, न्यू बोली, "और तो और बाबा, मैं तेरी गैल ब्याह भी कर लूंगी।" ए बेचारा बाबा ही खुशी ते मर गया। भाई साहब, मजा तो तुमने आ गया है खैर वीडियो में, ठीक है ना, और तुम हंस भी रहे हो, लेकिन भाई ये मेरा भी फायदा कर दो यार, चैनल ने सब्सक्राइब कर दो और बेल आइकन बिल्कुल दबा दो। आगे एक ते बढ़ के एक ऐसी धमाकेदार वीडियो लेके आता रहूंगा भाई थारी खातिर। आप लोग इसी तरह से सपोर्ट करते रहो और वीडियो ने शेयर करते रहो, ठीक है ना। तो मैं कमल जाबिया एक बार फिर से आपका दिल से धन्यवाद करता हूँ ये वीडियो देखने के लिए। जय हिंद, जय भारत।